स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। था आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के आप सभी के बीच में नया और बहुत ही जबरदस्त बोलबम के गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा मर्द बदल दूंगी। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप सभी के बता दी कि ए गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ता आज के ई वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ए गाना के कब कौना चैनल पर रिलीज कईल जाई। रिलीज डेट और टाइम बतावे से पहले हम आप सभी के बता दी गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बाड़े खेसारी लाल यादव जी और अमृता दीक्षित जी, और ई गाना के लिखले बाड़े पवन पांडे जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े शंकर सिंह जी। अब बात करी ए गाना के रिलीज डेट और टाइम के, तो ए गाना के 26 जुलाई सुबह 6 बजे यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके सुन सकें। ता आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली।